रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के तहत में ग्राम पंचायत बासनपाली में विकसित भारत संकल्प यात्रा शिविर के आयोजन ल किया गिसे, जहां मंच के माध्यम ले प्रधानमंत्री योजना के जनमुहिम कार्य ला जनप्रतिनिधि द्वारा अवगत कराइन हे, जहां केंद्र सरकार के योजना विकसित भारत के तहत में हर कोई नागरिक लाभान्वित हो सके। विकसित भारत संकल्प यात्रा शिविर में समस्त ग्रामवासी, पंच, सरपंच, जनप्रतिनिधि, ग्रामीण जन सहित विकासखंड के अधिकारी और कर्मचारी मन के घलो शिविर में उपस्थिति ल घलो देखा गिसे। विकसित भारत संकल्प यात्रा पुसौर विकासखंड के सब्बो गांव में चलितमान हावे। उक्त शिविर स्थल ठौर में केंद्र सरकार के जन कल्याणकारी योजना ल मंच के माध्यम ले मेरी कहानी मेरी जुबानी के तहत में ग्रामीण जन साझा घलो करिन हे। ये बताओ कि आज ग्राम पंचायत बासनपाली में केंद्र सरकार के मोदी के आज जो विकसित भारत के यात्रा के शिविर रहिस, तो बताओ कि आज के आयोजन के बारे में और जनहित में का एकर फायदा होथे, ओकर बात बताओ। आज विकसित भारत संकल्प यात्रा जो हमर गांव बासनपाली में आज रखे गए रहिस, ओकर से हमर गांव के आम जनता तक जो मोदी जी के जो योजना है, वो हर व्यक्ति तक नहीं जानकारी रहिस। वो जानकारी हर आदमी तक पहुंचिस। और जो हमर संकल्प यात्रा के जो रथ रहिस, वो रथ के माध्यम से हर जनता हर ये जानिस कि आज विकास के जो मोदी के जो संकल्प है, जो विकास करे के, वो गांव-गांव तक जात है और विकास के जो सीढ़ी है और ओकर वास्तविकता है, पूरा आम जनता तक। तो यहाँ के कार्य योजना के बारे में बताओ और आज के जो आयोजन रहिस तेकर बारे में बताओ, प्रधानमंत्री का संदेश है। आज विकसित भारत संकल्प यात्रा अंतर्गत में ग्राम बासनपाली में आज ये कार्यक्रम के आयोजन रहिस। और आयोजन में जतकी विभाग के अधिकारी कर्मचारी मन सब यहाँ उपस्थित रहिन। शिविर के माध्यम से जन जन के जो समस्या है, वो समस्या के निदान करिन हे। और ये कार्यक्रम के मुख्य उद्देश्य ये है कि भारत सरकार के जतकी योजना है, वो योजना हर अंतिम व्यक्ति तक कैसे पहुँचे, ओकर प्रचार प्रसार कैसे हो। और वही उद्देश्य लेके आज ये बृहद शिविर आयोजन किए गए रहिस और सब मन के हितग्राही मूलक जतकी भी योजना है, और योजना के जो वंचित अपात्र हैं या पात्र हैं, ओमन जो आवेदन करिन हे, ओकर हिसाब से सबके निराकरण किए गए।